हेलो दोस्तों, आज हूँ कोई सूजी रो पैकेट लेण गयो तो किराणा दुकान माथे। ए तो एड़ी बारिश आवे बेंगलुरु में, काम होवे न बारिश आवे। हैंग परेशान हो रिया, लेडीज वगैरह, ऑटो खड़ा है। छतरी लियोड़ी तो ही छतरी होम होम निकले, एड़ो मी आवे। जोरदार बारिश हो रही है। देखो लोग एम्बुलेंस जा रही है। ए छोरो तो ही भीने काले ता है, रो है पछे। दुकान तो दिखा रहे हो, ये थे बेंगलुरु ब्रिज गुडी दुकान है तो किराणे सामान लेण। कोई सूजी एक्सचेंज कराना है तो एक हाथ में सूजी झालो, छतरी झालो, केनो केन झालो, बस ली सूजी एक्सचेंज कराई। विचार करो घरे जाणो, जाऊं की मी जाण दे कोनी। थोड़ा छोटा बंद हुआ, पाछो निकली बाहर, पाछो मी आन ढूको। पछे मैं कह्यो, भाया, मैं पण ये तो बुणे पड़े 10 मिनट। पछे 10 मिनट ऊभो, ए भाई जी कचरो काढता था, पाणी रुक्यो तो रो। दुकान ही माल लेणा है तो पछे आयो दुकान, लिफ्ट में चढ़्यो, पछे गयो ऊपर चढ़्यो लिफ्ट में, पछे सूजी ये पड़ी राखी माथे कार्टून रे, कार्टून बाहर नी काढे, की करो लिफ्ट में। लिफ्ट गई ऊपर सेकंड फ्लोर में, ऊपर गई, पछे चढ़्यो पगुटियों में, गयो ऊपर चौके में, रसोई में दे करे महाराज ने सूजी। ओके।